कोन बोलत हस? अरे मैं बोलत हंव, मैं। कोन मैं? दूल्हा डउका। बदतमीज टाइप के बात करत हस। नहीं, मोर नाम तुलाराम सियाना हे। जब ले शादी के दफ्तर खोलेंव ना, अपन नाम बदल के दूल्हा डउका कर दे हंव। हाँ, त दूल्हा डउका, मोर बेटा के शादी का होइस? तोर बेटा के फोटो जेन जेन लड़की घर में भेजवाए हंव ना, कोई लड़की नहीं दिस, बल्कि कोई दाल, कोई चावल, कोई अंडा रोटी दे हे। कहा तो आमलेट बनवा के भेजवा देंव। तोला मैं दुल्हिन खोजे ल कहे रहेंव कि आमलेट बनाए ल कहे रहेंव? तोर टूरा के शादी नहीं हो सके। काबर? ओकर शकल पूरा बुढ़ऊ जैसे हे। कैसे? तोर शादी हो गे का? बेवकूफ, मैं ओकर महतारी बोलत हूँ। मैं समझत रहेंव पालक होबे, जैसे लइका पालक, गोभी पालक, पालक आलू। दूल्हा डउका। ओए। आइंदा इहाँ फोन नहीं करना। तो कहाँ करहूँ बता दे, उहाँ कतका बजे रहिथस? इडियट, फोन रख। Ladies first. हाँ, हाँ, बने गोठिया ले, गोठिया ले, अउ गोठिया ले। बिहनिया बिहनिया ले काकर सूरत देख परेंव, अब तो मोर पूरा दिन खराब जाही, छुछमुहा गतर के। अरे मोर चंपा, चमेली, अनारकली, मैं फोन के सब्बो गोठ बात ला सुन डारे हंव। फेर हाँ, एक बात कान खोल के सुन ले, अगर मोर बेटा के बिहाव होही, त दानीराम के टूरी लैला संग होही। मैं वो लैला के मुंह ला तोड़ के रख दूं, समझे? अउ एक बात कान खोल के सुन ले रहा, अरे मैं टूरा के बाप हंव, शादी मोर मर्जी से होही, मतलब मोर मर्जी से होही। हाँ। भारी बाप हंव बाप कथे, एक तो ले दे के एक झन टूरा पैदा करेंव, मोरो नाम बुदली बाई नी। देखना, मोर टूरा चिटरू के शादी ला मैं भी ओ कन्हैया के टूरी प्रिया साथ करा के रहूं। माने, ए माने, कहाँ मर गे रोगहा हा? माने, हुकुम। माने के बच्चे, काकर कपड़ा ल पहिनेस ते हा? छोटे ठाकुर के। काबर? वो बोलथे भाई, कपड़ा उपड़ा पहने कर। त कपड़ा में बहुत बढ़िया जचथस भाई, अउ हीरो जैसे दिखथस कहिथे। आइंदा से ना ते ये कपड़ा नहीं पहिनना। हाँ, आइंदा मैं कपड़ा ही नहीं पहिरंव, भगवान कसम नहीं पहिरंव आइंदा कपड़ा, बाद में फिर मत बोलना। माने भगवान के वास्ते कपड़ा पहिन ले। एक बार तोर ससुर ह ना, अइसने मोर बाप ला बोल दिस, कपड़ा मत पहनना, 4 साल तक के कपड़े नहीं पहिनिस। हम बहुत जिद्दी परिवार के आदमी हन, बने सोच समझ के बोले करो। नहीं रे, मोर बेटा ह ना, हाँ। तोर कपड़ा ल पहिनथे, त ओह नौकर सरीक दिखथे। अउ ते ह ना, ओकर कपड़ा ल पहिनथस, त मोर बेटा सरीक दिखथस। वइसे भी मैं तोला अपन बेटा ही समझथंव। माँ। चल हट। मैं तो झूठ बोलई ला यूं पकड़थंव, यूं। नहीं रे, तोला अतिक बड़े के पालेन ना हमन हा। अतकी बड़ी माचिस के डिबिया। अतिक बड़े नहीं, अतका बड़े। बिलाई के पिल्ला रहेंव। अरे अच्छा खासा अतेक बड़े में आय रहेंव, मोला पूरा मालूम हे। तोला तो पोनी मा दूध भिगो भिगो पिलात रहेन। हाँ, तुंहर तो कंजूसी घराना चले आथे। तुंहर चले तो सगा पहुना घलो ल चूस डारव। माने मोर बेटा, मोर लाला, हीरा। अतेक पालिश लगाए के कारण जरूर कुछ हे। वो कन्हैया के टूरी हे ना, हाँ। प्रिया हा, कतेक अच्छा दिखथे, है नी? अउ बिहाव के लायक घलो हो गे हे, त ओला बिहा के ला लेतेन, तोर का राय हे? ओके, ओके, मैं तैयार हूँ। माने बेवकूफ, मोर बेटा चिटू बर बोलत रहेंव मैं हा। अरे, मैं तो अपन लिए समझ गे रहेंव। का हे, आदमी हैंडसम हो, खूबसूरत हो, तो अइसे अक्सर ओखर साथ हो जाथे। तोला तो मालूम हे ना, तोर मालिक ह तोर बात ल जादा मानथे, त ते बात करतेस कहत रहेंव। कोई फायदा नहीं है, कोई फायदा नहीं है। वो तो दानीराम के टूरी के चक्कर में है, लैला के। तोर मालिक जाए भाड़ में, अउ ते तो मोर आदमी हस ना। माने मोर पार्टी के आदमी हस ना। हाँ, अइसे बोल ना, सांस रुक गे रहिसे। चल, आजा। हाँ। माने, ए माने। हाँ ठाकुर साहब। ओ दानीराम के टूरी लैला ल देखेस? कइसे दिखथे? एकदम बम फाट, ओकर जइसे सुंदर तो कोई हेच नहीं। एकरे पाय के तो टूरा चिटरू के बिहाव ओकर संग करहूं कथंव। काबर? अरे बेटा, वो बड़े घर के बेटी हे, दहेज में करोड़ों रुपया लेके आही। कन्हैया लाल के बेटी घलो कम नहीं हे, वो भी लाखों रुपया दहेज में लेके आही। ए जाहिल औरत ला समझा दे। अइसने बोल दो? हाँ। ए जाहिल औरत, नहीं, ए, ए। मैं ह करोड़ के बात करथंव, ते ह लाख के बात करथे। ए माने, ये बेवकूफ आदमी बोल दे। अइसने बोल दो? ए बेवकूफ आदमी, मैं नहीं, ये बोल, मैं तो बोले के मौका देथंव। माने, ये मूर्ख आदमी ल समझा दे। ए मूर्ख आदमी, मैं नहीं, मैं, अइसने बोल दो? मोला तो बोले के मौका दे। अरे लाखों रुपया घर में आही, तभे तो करोड़ रुपया घर में आही। ये हा अमीरी से गरीबी होना चाहत हे। त गरीब होही तभी तो अमीर बनही। वाह भाई वाह, गरीब होही तभे तो अमीर होही। अइसना में तो तुंहर मोर पंगा हो जाही। माने ते मोर आदमी हस ना? हाँ? माने मोर पार्टी के आदमी हस ना? ते प्रिया के बाप से जाके बात कर। माने मैं घर के मुखिया होथंव, तोला मोर बात माने ल पड़ही। माने तोला मोर बात माने ल पड़ही। माने मोर बात मानबे ते हा। माने मोर बात मानबे ते हा। माने मोर बात मानबे ते हा। माने। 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 नहीं माने, नहीं माने। कमबख्त, मोला का से का बना रखे हो? घानी के बइला बना रखे हो का? माने, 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 माने। त मोला का से का बना रखे हो? कमबख्त, घानी के बइला बना रखे हो का? अरे लइका ला तो कम से कम एक घाव पूछ लो। अरे वो दूदी झन बाई मन पिसा के मर जाही। आखिर मोर ए घर में कुछ हक बनथे कि नहीं? हाँ, बनथे ना। त दे। काला? अरे लइका ले एक बार पूछ लो, हैं? काबर ओकर जिंदगी बर्बाद करना चाहत हव? ए हरामी, तोर बाप हरामी, मोर बाप ल नपुंसक बोलथस रे, हैं? ओ दे, नाम लेते ही आगे। अरे अंदर तो आ रे। कोन बोलथे नपुंसक रे, मोर मालिक ल? ए कुत्ता के नौकर, कुत्ता के नौकर कहिथे, मोला कहिथे कुत्ता के नौकर। अंदर आ जा। ए छोकरी, कोन हस ते? जीजी, मैं मैना हूँ। मैं तोता। अरे चुप। अगर ये छोकरी ये घर के बहू बने बर आए होही ना, ते कभू नहीं हो सके। बेटा, तैं बता, ये लड़की कोन हे? बाबूजी, ये लड़की मैं बतात हूँ, मैं बहुत गरीब लड़की हूँ, नौकरी की तलाश में आए हूँ। हाँ, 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 नौकरी की तलाश में बहुत दूर निकल गे रहिसे, घेर के लाए हूँ। घेर के? हाँ, घेर के नहीं, अइसने लाए हूँ। ये तो बहुत पढ़े लिखे और खूबसूरत लड़की दिखती। हट थोड़ा, चिटू हट रे। एकदम बम फाट। ए काय घर के काम करही? मैं तोर जूठा बर्तन मांज दूं अउ तोर कपड़ा लत्ता ल घलोक धो दूं। जूठा काठा सब मांज देबे। मालिक काय करही? बेचारा बेरोजगार हो जाही, ओकर नौकरी छूट जाही। ए माने, चुप रह, घर के पोल मत खोल। ए माने, कुछ भी बोलथस। मैं बहुत गरीब लड़की हूँ। बहुत गरीब लड़की है। अरे, गरीब लड़की है, ओकर दुख मोला देखे नहीं जात हे। गरीब लड़की है, ओकर दुख मोला देखे नहीं जात हे। मैं ओकर दुख बांट लूं। अरे, तैं एकर दुख ल बांट लेबे, त हमन मर गेन का? आई ला ला ला। ए, होश आवाज में रह के बात कर। माने ला डांट तो। नहीं, बड़े आदमी। गरीब लड़की हस ना, त आज से तोर नौकरी पक्की। माने, एला नौकर वाला खोली में ले जा ले। मोर पड़ोसन आबाद हो गे यार। ए, अइसा नहीं हो सकय। ए नौकर वाला खोली में नहीं रह सकय। त का एखर लिए ताज महल बनवा दिही? ले ठीक है, कोई बात नहीं, ए मोर खोली में रह जाही। अउ तैं कहाँ रहिबे? अपन खोली में। ए बुढ़ऊ के प्रोग्राम तो देखो। आहा। एक काम कर बाबूजी, ये लड़की बाबूजी के खोली में सुतही अउ बाबूजी माँ के खोली में सुतही। मैं एला बांध के ना रेंगान में रेंगवा दूं। अरे मोर लिए दिक्कत के सामान काबर पैदा करत हव? त तोला का हो? अरे मोला 17 बार वही रेंगान ले आना जाना पड़थे। सुने हव बांधे चीज भुंकथे कहिके। माने एक काम कर, ए लड़की ल तैं ले जा, जा ले जा, ले जा, ले जा, जा अभी ले जा। आ, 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 आ। ए मैना, का ए? अब हमर माँ बाप ला बता देना चाहिए कि हम कोर्ट में शादी कर ले। वक्त आए में बता देबे। अरे वक्त के इंतजार झन कर रे पगली। मोर माँ बाप ला ते नहीं जानस। ओमन दहेज के लालच में ओमन मोर दूसर संग बिहाव कर दिही। ओ सउत ला मैं सहन कर लूहूँ। सउत वाले बात नहीं हे, ते घर के इज्जत हस, ते घर के बहू हस। ए घर के बहू हों, तभे तो बोलत हों। ए, ए का होथे, हैं? अभी एक तनखा मिले नहीं हे, डोरा डालना शुरू। ए, नौकरानी हस, नौकरानी की तरह रह। जाओ मोर लिए मुरकू तलना। जाओ, जाओ, जाओ। चलो, लहुट लहुट के देखा जाही। एमा हैरानी के का बात हे? हैं? हैरानी वाला? ते मोहल्ला में रेंगथस नहीं? ए मोहल्ला के जतका भी औरत हे नहीं, लइका सियान मन, तोला देख के गोठियाथे, तोर चेहरा ल देख के। ओ, ओ, ओ। ए, माने के बच्चे। लड़की बड़ खूबसूरत हे यार, मोर तो ध्यान ओकरा डाहर लगे। मैं शादी करूँ ना, तो ओकरे साथ शादी करूँ। फाइनल है। हे माने, तैं कइसे बात करथस? तैं मोर दिमाग झन चाट। एक तो पूरा शहर मोर दुश्मन हो गे, अउ तैं? त मोला काबर पहिली नहीं बताए? त तैं का कर लेते? अरे यार, कम से कम इहाँ नौकरी छोड़ के तो भाग जातेंव यार। अब तो यार तोर संग में महूँ नजर में आ जाहूँ। मोला मालूम रहिसे, तैं मोर दोस्त नहीं, दुश्मन हस, दुश्मन। अरे मैं दोस्त हूँ, अजमा के देख ले, समझे? अगर तोला कोई कुछ कही ना, तो गला काट के रख दूँ। देख, अजमा के देख ले। अजमा के देखों, अजमा के देखों। तैं मोला एक बार इशारा भर तो कर। इशारा? हाँ, इशारा। हाँ, इशारा मिल गे। ताली बजाहूँ ना? अच्छा। त तैं आ जाबे। काबर? तैं हर हमेशा मोर पास तो नहीं रहस ना। अच्छा। तैं दो ताली बजाना, जब दुश्मन आही तब माने बदमाश हाजिर हो जाही। ठीक है? ठीक है। हाँ। एक रिहर्सल हो जाए। बिना गुंडा के? चलही। हाँ, ठीक है। तैं बला, चल। चल। अबे हरामी के पिल्ले, मोर दोस्त ला धमकाथस, हिजड़े के औलाद, तोर बोटी बोटी करके कुकुर ला खवा देहूँ। ए, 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 माने, ए, तैं कइसे करथस? मैं चिटरू हूँ, चिटरू। चुप, सुअर के औलाद। नहीं, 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 मोर टोटा सुखा गे रे माने। मैं तो सही बेरा में आया ना। अइसने आना है ना? अइसने जाना है तोला, ठीक है? हाँ, ठीक है। जा, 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 जा। हेलो जिमी। हेलो किन्नी। कइसे हस? बढ़िया हूँ। कइसे? तोला मोर नाम सीधा ले बर नहीं आय वो? चिटरू कहिके? नहीं, हमला तो जिमी नाम ही पसंद है। अच्छा, जिमी नाम तोला पसंद है? त तोला का मैं कुत्ता नजर आत हूँ? हट, नजर के सामने से दूर हो जा, दूर हो जा। चल हट। का जिमी, नाराज हो गेस? फेर जिमी, अरे जा ना मोर दाई। अरे मोर दोस्त के ऊपर हमला करने वाले गुंडी, मोला का पता पहिली खून एक लड़की करे ला परही। ए माने, ए माने, ये मोर होने वाला बीबी है। मैं तो सही बेरा में आया ना। बिल्कुल सही बेरा में आया। अब एक काम कर। हाँ। एला तैं संभाल, मैं चलत हूँ। हम तो बदमाश हैं भाई। बोल सुंदरी, का काम है? तैं कोन अस? मैं घर के हेड नौकर। अच्छा, ये बता, बड़े ठाकुर कइसे हे? मोरे कस दिल फेंक। नहीं समझे ना? नहीं। अच्छा, तैं घर के बारे में बहुत कुछ जानत होबे ना? ओन्हा कोन्हा, ओलकी कोलकी, सब मालूम है मोला। अच्छा, तब तो ये घर में टीवी, कूलर, वीसीआर, मोटरसाइकिल, सब कुछ होही ना? सब कुछ पूरा है, एकदम सब कुछ। देखे में तो पढ़े लिखे लगथस। हिंदी में पीएचडी करे हूँ। अच्छा, अच्छा, मोर एक ठन चिट्ठी पढ़ देबे का? हाँ, तोला पढ़े लिखे बर नहीं आय, तैं खुद पढ़े लिखे कस दिखत हस। पढ़े नहीं आय, लिखे भर आथे। छत्तीसगढ़िया आदमी हों ना, थोकिन पढ़ के सुनाए त मेहरबानी होतिस। प्रिय माने, जी। मैं तुमसे बहुत प्यार करती हूँ। झूठी, आगे पढ़िए, पढ़िए, पढ़िए। मन चाहता है तुम्हारी पूजा करूँ। शुरू हो जाए। सामने खड़ी लड़की को चाहिए कि वो झट से बोल दे, "I love you." बोले ना। ए का तरीका है? ये मोर स्टाइल है। जब बड़े घर के घमंडी लड़की रोड में निकले ना, तो जाके रोड में खड़े हो जाओ, पत्र थमा दे, पढ़े नहीं आय, फिर ले मजा। बहुत घटिया आदमी है। घटिया नहीं, बहुत बढ़िया आदमी हूँ मैं। हर साल कॉलेज के 10-20 लइका मन ला नवा नवा आइडिया देता हूँ। मोर संग डांस करबे का? हाँ, तैं डांस करबे? तोला डांस करे बर आथे भी कि नहीं आय? अरे शाहरुख खान गोविंदा ला डांस कौन सिखाए है? मैं, मैं, माने। बोल, डांस करना है क्या? ये। हाय रे डांस करने वाला, चल फिर हो जाए। हो जाए? चल। चल। धक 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 बोले प्यार दे, एक बार नहीं 100 बार बोले प्यार दे। दिल धक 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 बोले प्यार दे, एक बार नहीं 100 बार बोले प्यार दे। अरे प्यार दे, प्यार दे, प्यार दे। ते पगला, ते दीवाना, ते मोला झन सताना। ते पगला, ते दीवाना, ते मोला झन सताना। दिल धक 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 बोले प्यार दे, एक बार नहीं 100 बार बोले प्यार दे। ए, सुन ले दिल के पुकार, छोड़ नखरा हजार, कर ले 16 सिंगार, मोर ले कर ले ते प्यार। ए, सुन ले दिल के पुकार, छोड़ नखरा हजार, कर ले 16 सिंगार, मोर ले कर ले ते प्यार। अरे जा रे जा आवारा, मोर पाछू मा झन आना, ते मोला झन बहलाना, ते मोला झन फसाना। अरे आ रे, आ रे आना, ते मोर पास मा आना, अब तो झन तरसाना, गोरी आके गले लगाना। ते पगला, ते दीवाना, ते मोला झन सताना। ते पगला, ते दीवाना, ते मोला झन सताना। दिल धक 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 बोले प्यार दे, एक बार नहीं 100 बार बोले प्यार दे। सुन के तोरे पुकार, दिल म चले कटार। कैसे बताओं मैं यार, तोरे ले होगे रे प्यार। ओ, सुन के तोरे पुकार, दिल म चले कटार। कैसे बताओं मैं यार, तोरे ले होगे रे प्यार। अरे मैं हों तोर दीवाना, तैं होगे मोर दीवानी। अरे देखत रही जमाना, अरे आजा दिलबर जानी। आई रुत मस्तानी, अरे हवा लगे रे सुहानी, तैं बन जा मोरे राजा, ओ बना ले मोला रानी। तैं पगली, तैं दीवानी, तोला बनाहूं मोरे रानी। तैं पगली, तैं दीवानी, तोला बनाहूं मोरे रानी। दिल धक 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 बोले प्यार दे, एक बार नहीं 100 बार बोले प्यार दे। दिल धक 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 बोले प्यार दे, एक बार नहीं 100 बार बोले प्यार दे। अरे प्यार दे, प्यार दे, प्यार दे। तैं पगली, तैं दीवानी, तोला बनाहूं मोरे रानी। तैं पगला, तैं दीवाना, तैं मोला झन सताना। कैसे लगिस? बहुत मजा आइस। आंटी बेबी ला बुला दे ना। Aunty baby? ए कोन आंटी बेबी पैदा होगे भाई? ए कोन आंटी बेबी, आजा भाई, आजा। ओ प्रिया। हाय आंटी जी। कैसे हस प्रिया? बम फाट। ते चुप रे। मैं ठीक हूँ आंटी जी। ऐसे मिलथे मॉडल जमाना के पढ़े लिखे लड़की। त ते का अनपढ़ सही में पढ़े हस? काका। मोर चिट्ठी ल पढ़ देबे का? कमबख्त चार बार पढ़ा चुके हे मोला। अतिक अच्छा लिखथे कि पढ़े पढ़े के इच्छा होथे, पर ते तो नहीं पढ़े हस ना। हाँ, हाँ, मैं नहीं पढ़े हूँ। अच्छा, काबर बुलाए रहे हो आंटी जी? तोला तो घर के बहू बनाहूँ बोलथों। जब मैं घर में आहूँ ना, पूरा घर के नक्शा ही बदल दूँ। हाँ, तो चल। यहाँ का प्लानिंग चलत हे? ए ठकुराइन, कान खोल के सुन ले रहा, अगर मोर बेटा के शादी होही ना, तो मोर मर्जी से होही, हाँ। ए हड़मुड़ुआ कतर के, तोर जबान ला बंद करके रख, समझे? मैं एला बाजार लेके जाथों का, वो कपड़ा लत्ता खरीदे बर। चलो। अरे तैं कहाँ जात हस रे? तैं कहाँ जात हस? तैं, हाँ? अरे वो खुमान के दादा मर गे ना, ओकर काठी में जात हूँ। ओहो, अरे ओकर दादा तो रोज मरत रहिथे रे, आज तैं काठी में मत जा। हाँ, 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 वइसन में नहीं बना। हाँ। अरे ओकर काठी में नहीं जाहूँ तो तोर काठी में कोन आही? का कहे हस? हाँ, जगह देख लूँ का। कहाँ? शमशान घाट में, मरघटिया में। ओहो, अरे जा मोर बाप, जा। माले, ए माले। बोल हड़मुड़ा जी, नहीं ठाकुर जी। माने, मैं बहुत परेशान हूँ यार। झूठा। नहीं। का परेशानी, बता ना, चुटकी में हल कर दूँ। बाबूजी, पानी गरम हो गे। मैं ना। काय? तोला चिटरू ह तोर बात ला मानथे? हाँ। तैं ओला शादी बर राजी काबर नहीं करच हो? मैं दूसरइया शादी बर कइसे राजी करूं? का मतलब दूसरइया शादी? नहीं, नहीं, वो पहली वाली। अरे माने, ते मोला कोई तरकीब काबर नहीं बतास यार? मैं नहीं बता सका। मोर एक दोस्त हे ना, हाँ। स्कीम लाल। हाँ। वो बढ़िया तरकीब बताथे। त पहली काबर नहीं बताबे? त वो समय तोर सुरपीरा कहाँ उमड़े रहिसे? बला के ला। बला के ला। ठाकुर साहब। वो आदमी कहाँ हे रे? अरे चल आ जा बे, अंदर आ जा रे, आ जा, आ जा। ये कइसे करथे? पहली जमाना में घोड़ा रहिसे। घोड़ा रहिसे? ये लो कर, ये लो कर, ठाकुर बाबू, ठाकुर बाबू। अबे, ए, अबे! अरे, यही तो झटकीराम ठाकुर बे। आय। अरे, इसके मालूम है, चल बे, चल तू, चल, चल, चल। चल तू, चल, चल, चल। अबे, ठाकुर ला भेज। हाँ? बोरा हो गे। कहाँ हे स्कीम लाल हरे? अरे स्कीम लाल, हाजिर हाँ। ए स्कीम लाल। प्रॉब्लम का हे? प्रॉब्लम ये हे, ठाकुर अपन बेटा चिटरू के बिहाव दूसर लड़की से करना चाहत हे अउ ओकर बाई दूसर लड़की से करना हे, तो ऐसे स्कीम कोई बताओ कि एकर बाई मान जाए। हाँ, हाँ, हाँ। हैं? का बोलत हे? एकर बाई अपन बेटा के शादी दूसर लड़की से करना चाहत हे या दूसर लड़की से करना चाहत हे, तो ऐसे कोई स्कीम बताओ कि ओकर बाई मान जाए। धीरे धीरे नहीं बोल सकत रे। धीरे धीरे। शादी दूसर लड़की से करना चाहत हे या दूसर लड़की से करना चाहत हे, तो ऐसे कोई स्कीम बताओ कि ओकर बाई मान जाए। बात ऐसे करे, वैसे करे, ऐसे करे। ऐसे करे, वैसे करे, उलान मत दिखा ले। आप दो नाली वाला पिस्तौल ले ले। ले लियो। अपन कनपट्टी में टेका दे। टेका दियो। कनपट्टी हवय? हवय। चिन्हा लगा दे। चिन्हा लगा दे। अउ गोली चला दे। गोली चला दे? ये का तरकीब हे रे? मैं समझ गया, समझ गया। तो समझ गए? हाँ। का समझे? दुनाली पिस्तौल लिए? हाँ, ले डारे हूँ। कनपट्टी में टेकाए? टेका डारे हूँ। टेकाए के बाद चिल्लाए? हाँ। अपन बेटा ला? हाँ। अउ जब तक के तैं मोर बात नहीं मानबे, शादी के लिए राजी नहीं होबे, तो मैं गोली मार के आत्महत्या कर लूँ। कोन बेटा चाही कि ओकर बाप आत्महत्या करके मरे? कोनो नहीं चाहे। बहुत बढ़िया तरकीब। एक काम करते हैं, जा जल्दी बंदूक लेके आ। तो जा ना बे, का देखत हस? जा। हाँ, बंदूक पर जा। जल्दी लेके आ, जल्दी ला। ए ठाकुर साहब। हाँ? ए पिस्तौल। हाँ। हाँ। हाँ, अब गोली मार के मर जा। मतलब मरे के नौटंकी कर। हाँ, अइसे करना था। दांत दर्द हे का? तोड़वाना हे? हाँ। मरे भी नइ हे। कनपटी में रख पिस्तौल ला। अच्छा, कनपटी में रखंव मैं। अउ चिल्ला। माने, मैं मरत हंव रे। झन मर ठाकुर साहब, मोर 3 महीना के तनखा नइ दिए हस ठाकुर साहब, झन मर ठाकुर साहब। घर वालों, ठाकुर साहब मरत हे, कोई बचा सकत हो, बचा लो। ए बाबूजी, ए बाबूजी, तैं का करत हस? तैं काबर मरना चाहत हस? अरे मैं मरना चाहत हंव बस। त कारण का हे? तैं हा मोर पसंद के लड़की से शादी नइ करत हस, तेकर सेती अपन आप ला गोली मारत हंव। मार ले। मार लो। ठीक हे। अरे कोई हंसी मजाक नइ करत हे, सही के गोली मर जाही। एमे हंसी मजाक के बात नइ हे। मैं बिहाव नइ कर सकंव, नइ कर सकंव, नइ कर सकंव, नइ कर माने? हाँ। तैं तीन तक गिनती कर रे, मैं गोली मारत हंव। गिनती कर। एक, दो, तीन। अरे यार, धीरे धीरे गिन ना। ए, माने, जब तीन गिनती हो जाय ना, जब तोर तीन पूरा हो जाय ना, तब तैं मोला उठा देना, मोला बहुत जोरदार नींद लगत। 1:10। 1:10 हो गे। 1:30। 1:30 हो गे। 1:30, 1:30, 1:30, 1:30। 1:30 घलोक हो गे। 2, 2, 2, 2। 2 घलोक हो गे। 2:30, 2:30 घलोक हो गे। 2:45। 2:45 घलोक हो गे। 2:45। अब मैं मरत हंव, हाँ। मैं शादी करे बर तैयार हंव बाबूजी। तैयार हस? हाँ। माने तैयार हो गे शादी करे बर? तैयार हो गे ना। वो तो ओकर बाप ला तैयार होय परतिस। चल तो फिर। चिटरू के बिहाव का होइस, घर में भूचाल आ गे। कोई एक दूसर से बात नइ करथे। मालकिन तो वहां मुड़ी में फेटा बांध के बइठे हवे। अरे कोई बात करे चाहे मत करे, अपन तो मोबाइल से बात करते हैं। हेलो, हाँ, मैं माने, झक्की राम के नाव कर। Wrong number? Wrong number हे त का होगे? बात कर ना भाई। फोन काबर लगवाथे? बात करे बर लगवाथे ना, त बात काबर नइ करस? अरे थोकिन सुन ले ना यार, थोकिन सुन लेबे त तोर का जाही, आय? सुन ले, सुन ले। हाँ, हाँ। अरे वो झक्की राम के टूरा हे ना चिटरू, ओकर बिहाव होगे। हाँ, बहू जटमाटी हे, ओकरे नाम से कोई कोई से बात नइ करत हे। सुन ले बुराई, हाँ, जी जुड़ा गे का? मोला देख लेबे, मोला देख लेबे। अरे हिम्मत हे तो आ जाना, हाँ, नांदगांव के मैदान में आ जाना, हाँ, स्टेडियम में आ जाना। हाँ, बात करथे, अइसे होथे मोबाइल से बात। कइसे आना होइस? मोर नाम शांति हवय। त इहाँ तो क्रांति हवय। सामने वाले हवेली ले आए हों। बंगला तो बहुत पुराना लगथे। कइसे मैडम? मैं मैडम न हंव, नौकरानी हंव। नौकरानी हस? हाँ। का काम हे बोल? ठकुराइन हवे घर में? ठकुराइन? हाँ। ओकर से का काम हे? मैं इहाँ के हेड नौकर होथंव। बोल का काम हे? थोड़कन पढ़े लिखे हवस? अरे पढ़े लिखे का, एमए से ओमए करे हंव। अच्छा, तैं मोर चिट्ठी ला पढ़ के सुना तो। प्रिय जानेमन, तुम मेरे हो, सिर्फ मेरे। तुमको देखा तो ये जाना सनम, कब मुझसे शादी करोगे? सामने खड़े लड़के को चाहिए कि झट से आई। चल, फुट तो फुट, चल, गेट आउट। हमर खुद यही धंधा, हमी ल चलाय ल भिड़े हे। माने? हाँ। एक काम कर तो बेटा। हाँ, बोल ना, बोल ना, मैं तो हाजिर हूँ। हाँ, मैं हा कहत हंव, कहाँ बर? चाचा, चाचा, ये चिटरू कहाथे कि तू अकेली बाजार चली जा। मन्ना, तन्ना साथ चलूं? चल ना। मैं इनके जुबान बोलूं। ये हमार जुबान बोलू। अरे, ये हमर घर के बहू है। तो का फरक पड़त है, हम इनके जुबान बोलूं, भगवान कसम है। मैं मन्ने के साथ जाऊं? अरे, ये हमर घर की इज्जत है, समझे? त मोला का बता, डांटना है त अपने बेटा चिटरू डांटना, घुमाए फिराए नहीं ले गए। अरे चिटरू, तो बहू ला घुमाए फिराए काबर नहीं लेगस रे? मैं नहीं लेगेंव। काबर? अरे काली लेगे रहेंव, हलवाई के दुकान वाला पूछिस, ए तोर का लगथे? ये का बोलथे? ये मोर भाई हे, ये मन्ने भाई हे, ये। अरे बेटी। ये हमार भाई हे कि पति हे? अरे बाबा, ये तोर पति हे, पति, पति हे, भाई नो हे, समझे? काली, ए मोर से पूछत हे, एक ट्यूबलाइट में कहाँ से माटी तेल डलाथे त जलथे बोले, ये। अउ काली के बात बतात हंव। हाँ। काली डबल रोटी ला शरबत में बोर बोर के खात हे, ये। हाँ, अभी हनीमून मनाए हे, बंगलोर गे रिहिस नहीं। हाँ। त जहाज ऊपर ले एक ठी गाँव दिख गे, त बोले जहाज रोक के। हाँ। हमर गाँव आवे, जहाज रोके नहीं तो कूद दूंगी। हाँ, हम बोलूं। पूछो ना। बोल, बोल। अउ का बतावंव आगू? हाँ। जहाज वाला नहीं रोकिस, जहाज वाले के हाथ धर लिस। अरे जहाज रोक के कहे नहीं। फिर का होइस? जहाज जैसे हो गे। फिर का होइस? ये जहाज वाले चलवइया के ऊपर में जाके रह गे, गिर गे। फिर का होइस? ये नीचे गिर गे। फिर का होइस? ओकर ऊपर मैं गिर गेंव। त का बोलिस? फिर? हमारे ऊपर से मत उठिए बोले, पूछ ले। हाँ, हम बोलूं। अरे चिटरू, ये बहुत नादान हे, कम से कम तैं तो होशियार हस। बने घुमाए फिराए लेगते एला, बने बने बात ला सिखोते तेन, तहूँ इसने हे, एला बने घुमाए फिराए के लेगे कर, समझे? अउ तहूँ सुन ले रहा, हमर घर के इज्जत हे हा। चल। हम तो नौकर आदमी हन, चल फिर। नहीं लेगे तो कैसे करबो? हाँ, जा, जा, घुमा फिरा के ले आ। अउ खवा बोजवा के, ये तन्ने मन्ने के औलाद ला तो ना, एक दिन घर से बाहर निकाल के रहूं, पूरा घर ला बर्बाद करके धर दिस। भात खई, घर घुसरी, नकट्टी, बंचा, बेसरा। हाँ, हाँ, तिही लड़ ले जा। नहीं, मैं तोला दांव पेच याद दिलात रहेंव। मैं तो एकर दूसरा शादी करके रहूं, देखबे। मैं तीसरा शादी नहीं कर सकंव। तीसरा? हाँ, एक दिन माने बोले रहिस ना, शादी करूं कहिके। ए नौकरानी, ते खड़े खड़े का देखत हस? जा खाना बनाबे। ए, नौकरानी चमकत हस। जा, जा, जा। देख लेबे, छोकरी ल एक दिन मोर उंगली में नहीं नचाना, तो मोरो नाम बुधली बाई नहीं। पता नहीं कौन खानदान से आगे हे। ए सासू, माने देख ना, बच्चा समझ के मारथे। ए बुधली बाई, तैं शांत रह, मैं समझा लूं मैं। हमार खानदान के बोलिहा ना तो ठीक ना बनबा। हाँ। बुधली के बच्चा, एक दिन ये घर में दूसरा बहू नहीं ला के रखूं ना तो मोरो नाम बुधली नहीं। आज पता चलिस कि तैं बुधली बाई के बड़े टूरा हस। ये छोटे माने। चल। मैं सुने हूँ आजकल मैना तोर बड़ बात मानथे। का जादू मंतर कर दिए, महूं ल बता ना। ताबीज बनवाए हंव, ताबीज, मोहनी। त महूं ल बता ना कम बखत, ताकि ठाकुर मोर गैर में आ जाए, मोर एको ठन बात ला नी माने। पहली बताना रहिस ना, तोर काम तुरंत हो जाए रहितिस। मोर एक झन दोस्त हे, स्कीम लाल, ओ बताथे। माने, ए माने। ए नाम लेते खानी आगे, बड़े उमर हे तोर स्कीम लाल। अरे रे रे रे, ए। अबे घन चक्कर, ठकुराइन ए, ठकुराइन। पूरा पूरा ठकुराइन लागत हे। एक झन तो ठकुराइन, तोला कै झी लागत हे? हाँ, एक ही हे। बिना चारा डारे वो जुबान नहीं खुले। मोला मालूम रहिसे कम बखत, ते अपन चोंच जरूर खोलबे कहिके, धरे। हाँ, का बात हे बता। काम ए हे, ऐसे कोई स्कीम बता के एकर बेटा चिटरू हाँ। दूसरिया शादी करे बर राजी हो जाए। एक चाकू ले ले, गर्दन में टेका दे। गर्दन हे? अरे हाँ, हे। अउ आगे? आगे, जब तक तोर बेटा दूसरा शादी के लिए राजी ना हो जा, तब तक चाकू गर्दन से ना हटाना। ठीक है, ठीक है, ठीक है, चल जा, जा, जा। माने, हाँ, ठीक है, ठीक है, ते चाकू लेके आ, मैं जावत। ते मोर आदमी हस ना? हाँ? माने मोर पार्टी के आदमी हस ना? हाँ, हाँ, पार्टी का। इसे बोलना चाहिए ना, देखो, आंसू रिएक्शन कर। ये बेचारा चिटरू के का होही? ये तो दूधी बाई एकदम पिसा के चटनी बन जाही। माले, जल्दी ला। मालकिन। एमा तो अब्बड़ धार हे रे। बर्फ के बनवा देंव का? बचाओ, मैं मरने वाला हूँ। चंदा करके मरबे, बचाओ का? मैं चिल्ला रहा हूँ, लगा, लगा, टेका, टेका, टेका। ए घर वालो, ठकुराइन मरे जात हे, बचा सको तो बचा लो। हाँ, बचा लो। माने मोर घर वाले मन ला मत बुला, मैं बहुत परेशान हो गे हूँ। मोर एक कहना नहीं माने, मोला मरन दे, मैं आत्महत्या करूँगा। अम्मा। ते मोर पसंद के लड़की से शादी नहीं करस ना, एकर सेती मैं आत्महत्या करत हूँ बस। मैं मर जाऊँ। चच्चा, चच्चा। का बेटी? हमारे लिए गुल्ला मंगा दो ना। ए लो, ए मरे जात हे ला गुल्ला सूझे। हमका गुल्ला ला दिए तो हम शादी के लिए तैयार हो जाए। ये तन्ने मन्ने ला कहि दे, तो दूसरा शादी बर चुपचाप राजी हो जाए। ठीक है, मैं तीसरा शादी बर, हाँ? हैं? दूसरा शादी बर तैयार हूँ। हाँ। देखे माने, मैं कैसे आइडिया बनाया तेला। जानत हँव, कैसन घटिया हे तो। हे भगवान, अब मोर का होही? हाँ बेटी प्रिया। हाँ चाची जान। अबे माने, ये का करत हस? हार पहिरात हँव, का करत हँव? अरे हार पहिनावत हँव किथस, ते समझस काबर नहीं यार? मोला मत समझा, मैं बच्चा उच्चा थोड़े हँव। मोला एकर शादी करना हे, मतलब करना हे। हाँ, हाँ, ठीक हे, घर चलो, चलो। चलो, चलो। चलो। माने, माने, हमार भाई आवे हे। तोर भाई आथे कइसे? आरती सजाओं? नहीं रे, ठीक से रोटी सब्जी मुर्गा उर्गा बनवा डाल। हमार भाई बड़ गुस्सा वाले हे। हाँ। तो का रोटी ल थपरा मारथे? नहीं। तो मुर्गा के बोटी में का चाकू मारथे? हाँ ना रे। भात ल बिन चुरे खाथे? तो का झक मारथे? हमार भाई ज्यादा खावे हे। तो ऐसे बोल ना, ज्यादा खाना बनाना है ना? हाँ। त एक काम करथन, पानी के टंकी में ना चाय बना देथन। हाँ, हाँ। जतका पिए भर के ससन होही, पीही टोटा के हाथ ले। अउ नहाना चाहे, नहा सकत हे। काहे? मैं ना हर समय चाय में नहात हँव। मोर मुंह में मीठ मीठ जुआँ होवे। मीठ मीठ जुआँ होय? खसर खसर खजुवाथे। ए माने, ठीक से व्यवस्था करना, हमार भाई हाथ छूट हे, हाँ। तोर भाई हाथ छूटे त महूँ पैर छूट हँव। हाय माने। हाय चमकी दरी। माने, माने, मोर भाई आत हे। तोरो भाई आवत हे? काबर, कोई अउ के भाई आत हे का? अरे, इहाँ तो भाई भाई के जमावड़ा लगने वाला हे। मैं सोचत हँव कि महूँ अपन भाई ल बला लेंव का? नहीं बलाओं, साले कपड़ा नहीं पहिने। ठीक हे, मोर भाई आथे ना, भाई ला कुछु चीज के कमी झन होन देबे। अरे ओला का, मैं तोला कुछु चीज के कमी नहीं होय देंव। रहन दे, रहन दे। बाय बाय माने। बाय बाय। हाँ, अइसने परिवार के कारण तो अंग्रेज हमर देश में घुसे रहिसे। ओ, हमारे बहन को बुलाओ। तैं कोन अस बे बन भैंसा? हम लैला का भाई हूँ। ओ लैला। हमारी बहन को बुलाओ। ओ लैला, आजा, तोर भाई आए हे। तू आया ना मेरे भाई। अरे कितनी दुबली हो गई है रे। हमार घर में सब ठीक ठाक हावे कि नहीं? जब से तू आई है सब ठीक ठाक चल रहा है। ओ जीजा कहाँ है? नहीं दिख रहे हैं। अरे इसके जीजा आजा रे, आजा, आजा मिल ले। ओ जीजा। अबे का तरीका है तो? दादा ने कहा है प्यार। ये का तरीका है तोर? काका के तरफ से प्यार। ए दादा, वाह रे मोर दुलार। ए दई, ए दादा, आहा, वाह रे तोर प्यार। अभी अउ कोई बचे तोर खानदान में? अभी तो पूरा खानदान बाकी है। ए दादा, यही हालत रही तोर बहिनी बहुत जल्दी रांड़ी हो जाही। अबे उठा ना बे। हे राम। हाय, हाय भांटा। अबे अउ कोन साले आगे नमूना हिजड़ा कहीं के हा? आई मैं प्रिया के भाई बसंती कुमारी। प्रिया के भाई बसंती। ए प्रिया, जल्दी आ, तोर भाई आ हे। अरे का होगे आई? कइसे हस मोर भाई? हाय बहिनी, कइसन गोरिया गे वो? काय लगाथस मुंह मा? मैं हा वेसलिन लगाथों, वेसलिन। आई। आओ जीजा, का हाल चाल हे? तैं मोर जीजा ल खींचे, मैं तोर जीजा ल खींचे। तैं मोर जीजा ल मारे, मैं तोर जीजा ल मारूं। तैं मोर बहिनी के पति ल मारे, मैं तोर बहिनी के पति ल मारूं। अबे, चल हट। अइसने कर करके मोर भुरता बना दूं, अइसने में तोर बहिनी मोर रांड़ी हो जाही। हमर भाई आहे त तोला हमर कुरिया म रहे ल पड़ही। हमार भाई आहे तन्ने हमार खोली में रहे को पड़ी। हाँ। अरे झगड़ा शांत करो। तोर भाई आहे ना त तोर खोली में रही, अउ लैला तोर भाई आहे ना त तोर खोली में रही। अउ तैं सुन रे, पारी पारी सबके खोली में जात रहिबे। ए दे, ए दे बात ह ठीक हे। अरे मोर दोस्त के ऊपर हमला करने वाले हरामखोरों, सुअर के रिश्तेदार, आज तो माने बदमाश तुमला छोड़ने वाला नहीं है। ए माने! आज सबके बोटी बोटी कर दूं। ए माने! ए माने! ए मन मोर सारा हे रे, मोर सारा। मैं तो सही बेरा म आया हूँ ना। बिल्कुल ठीक बेरा म आस, लेकिन ईश्वर के लिए मन ला छोड़ दे, है नहीं? अब ते जा। मैं जाऊँ? हाँ। तब मन जा। दिमाग चाट के रख दे। देख ले नतीजा। चल। चिटू ठाकुर घर में है? नहीं हो चिटू ठाकुर, बोल का काम है? ये कैसे हो सकता है? मैं तो उसे अच्छी तरीके से पहचानती हूँ। पहचानथस? अरे मैं तो ओकर नौकर हूँ। मैं तो अइसने लग्गा लगी लगी जाही कहिके कर रहे हैं। कब आएंगे? वही 3-4 साल बाद। तब तक तो बहुत ही देर हो जाएगी। का काम है? 5 साल पहले 10 लाख रुपए जमा किए, अब वह 20 लाख हो गए हैं। 20 लाख 5 साल में? अच्छा, मैं डबल हो जाथे। मोर एक झन फूफा है, अगर ओला 5 साल के लिए जमा कर दिया जाए तो वह वहाँ आदमी जमा नहीं होते, वहाँ रुपए पैसे जमा होते हैं। अच्छा, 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 रुपया पैसा जमा होथे। आप पढ़े लिखे लगथव। तो क्या अनपढ़ आदमी बैंक में काम करेगा? नहीं। अच्छा, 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 ये मोर चिट्ठी है, थोड़ा पढ़ के सुना देबे का? शकल से तो पढ़े लिखे लगते हो। ओए, चिट मार के तीसरी पास हूँ, लिखे आथे, पढ़े नहीं आए। मेहरबानी करके पढ़ दो। डियर माने। जी बोलिए, आगे पढ़िए। जी चाहता है तुम्हारे पास उड़ के चली आऊं। मैं तुम्हारे बगैर नहीं जी सकती। लवरी। जी चाहता है तुम्हें गले से लगाकर बहुत प्यार करूं। शुरू हो जा, शुरू हो जा। अब ज्यादा क्या लिखूं, आप खुद समझदार हैं। डियर डार्लिंग माने, I love you. ये क्या बेहुदापना है? आगू अउ पढ़ लिखा है, जेन एला पढ़े, ओ कृपया करके 100-100 प्रति छपवा के घर घर बांटे। बहुत होशियार आदमी हो। शुक्रिया तारीफ के लिए। तुम्हारे मालिक आए तो बता देना, मैं जा रही हूँ। सुनो ना, दिव्या जी, सुनो ना, अब जात जात एक ठी अउ चिट्ठी पढ़ देबो का? अब आ गया तो मैं सोचा कि पूरा डाक ही खाली करवा लेंव। मैं एक गरीब लड़का हूँ। हाँ, हाँ, हाँ। सामने खड़ी लड़की को चाहिए कि शादी के लिए हाँ कह दे। जरूरी है। बचपन में मेरा बाप मर गया। आप रो रहे हैं? मोर बाप मर गे त रों नहीं तो का हाँसंव? मेरा दुनिया में कोई नहीं है। बिल्कुल अनाथ हूँ। तुम मेरे हो। कब से? अब मैं ज्यादा इंतजार नहीं कर सकती। I love you, I love you. बहुत अच्छा पत्र है इसलिए। सुनिए ना, सुनिए ना, आपके तंबू लग चुके हैं का? तंबू? तंबू मतलब शादी हो गई का? हाँ, मेरे दोनों बेटे बेटा की छठी पर तंबू ही लगे थे। भांची भांचा ल ममा प्रणाम कहि देबे। ओ बैंक के साहबिन आय रहिसे। बैंक के साहबिन आय रहिसे? हाँ। का कहत रहिसे? कहत रहिसे, कहिसे तैं हा 10 लाख रुपया बैंक में जमा करे रहे का? कहिसे का? मैं अपन बिजनेस में के जमा करे रहेंव भाई। हाँ, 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 ओही ना, 20 लाख रुपया होगे। 20 लाख रुपया होगे? हाँ। अरे, माने? हाँ। तैं मोर एक ठिन काम करबे का? का काम? अगर मोर काम ला तैं कर दिए, तो 20 लाख रुपया तोर। अच्छा, एक काम ला कर दियो तो मतलब 20 लाख रुपया तोर? अच्छा, हाथ तोर कते डहर जाथे? 20 लाख तोर? हाँ, 20 लाख तोर। अच्छा, 20 लाख तोर, एला अइसे करना, 20 लाख तोर। अइसन म तो मोर से बड़ा कन ले ले। चल, ए ले। कइसे? ए ले, 1 करोड़ तोर। ए ले, अमेरिकन करेंसी तोर। ए ले जमीन से खजाना ले ले, ए ले, ए ले धर, ए ले धर ले खबोच के, हाँ। अरे यार, ते काबर मजाक करथस यार? मैं सही में बोलत हवं। मोरो काम ला कर देबे ना, त 20 लाख रुपया तोर। का काम हे बतावं? हाँ। मैं अपन ये दोनों सारा के नाम से ना एकदम परेशान हो गेंव। बिल्कुल जब ले आए ना, मैं एकदम परेशानी में हवं। ये दोनों झन ला ना, ते घर ले बाहर निकाल दे। लेकिन ओकर बदला म तोला एक काम करे ल पड़ही। 20 लाख दे के बावजूद भी तोर एक काम करे ल लागही। का काम हे बोल? ये सेंट के शीशी हे ना, ओला नौकरानी ल दे देना। नौकरानी माने मैना ला? हाँ, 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 हाँ। ते समझस काबर नहीं यार? अरे यार, ओकर से मोर दिल लग गे हे। जरूर देना, हाँ? जरूर दे देना, तोर काम हो जाही। नहीं तो मैं आके सूंघहूँ। दूहूँ, दूहूँ, मैं दे दूँ, बाकी मोर काम होना चाहिए। हो जाही। परफेक्ट? हाँ, हो जाही। ठीक है? हाँ। तो ठीक है, ते अपन काम में लग जा, मैं अपन काम में लग जा। ठीक है। अबे ओ काला छछूंदर। हाँ भाई, आजा, आजा, आजा। खाए पिए के व्यवस्था है का? हाँ, आजा, परोसत हूँ। हमारे घर में यहाँ बड़े रोटी हावे। अच्छा, अउ माई पिला चारों मुड़ा ले भिड़ के खात हो। हम बर्तन को तकलीफ नहीं देते, चावल को ऐसे फर्श में फैलाकर दाल छिड़क देते हैं। अच्छा, वो बेलचा अउ रापा म झिक के खात हो। खाने पीने का तो मार गोली। हमारे दादा एक बार बकरा के यहाँ बड़े बड़े बोटी खा रहे थे। अच्छा। हड्डी निकाल फेंका तो दादी के कनपट्टी पर जा पड़ी। दादी तुरंत खत्म। हमारे घर में अक्सर खाने से ही मौत होती है। मौसी दाई दाल में फंस के मर गई, काका खिचड़ी में फंस के मर गया और नाना अंडे खाकर मर गया। हमार घर में अक्सर पिए म मौत होहे। वो कैसे? हमार बाबा ना तरिया में टिप टिप ले दारू भर दे रहिस हे। अच्छा। पियत पियत फिसल गे, तरिया में दारू में बुड़ के मर गे। हाँ, तोर मर्डर करने वाला है। कौन? कौन? अरे वही प्रिया के भाई। उस साले हिजड़े की इतनी हिम्मत? अरे वो नमूना, आजा रे, बाहिर आजा, आजा। मोला बुलाए हस का माने? त काला बुलाए हंव? ए, तोर मर्डर होने वाला है। कौन करही मोर मर्डर? अरे ये। मैं। अरे एकर का हिम्मत जोन मोर मर्डर करही? अरे कीमत नहीं, हिम्मत। हाँ, वैसने एकर का हिम्मत मोर मर्डर करही? बोलत रहिस सही में मर्डर कर दूँ कहिके। तैं मोर मर्डर करबे? हाँ। अरे मुछगल भड्डे भिड़ जा। अबे घर में काहे लफड़ा करत हो जो बे? बाहर में जाके लड़ो ना बे। अरे चल, हाँ? हट। अरे पाखंडी हो क्या? भाई बहनों। क्या हुआ है? क्यों रो रहे हैं? अरे सबके नाश हो गए। का हो गे माने, काबर रोवत हस? अरे तुम्हारे दोनों के भाई बाहिर म जाके खूब लड़त हे, बचा सकत बचा लो। सब तन्ने के कारण होए हे। ए, मोर कारण नहीं हे, सब तोर कारण होए हे। चंपू नहीं तो रानी दुखाही। ए, मैंने गाली नहीं देना। नहीं, गाली तो सब तोर आरती उतारो बे, हाँ? हाँ, आरती उतार। मोर बंगला से तो तू जाओगे, तुम उतार के दूंगा। अरे तुमन काबर लड़त हव रे? टायर हो जाओ रे। अरे जान बचा ले भाई। बड़ा परेशानी में फंसा दिसे माने, हाँ, का करे जा, समझ नहीं आवे। का होगे जी? काबर उदास हो? अरे माने ह तोला देख के सीरियस हो गे हे, तोर से बिहाव करना चाहत हे। ये सब का होवत हे? दे, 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 दे। ए दे, माने ह ये सेंट के शीशी ल दे हे, अउ तोला दे बर बोले हे, अउ सूंघहूं कहिथे। ये कैसे हो सकथे? मोला तो कुछु समझ नहीं आवत। ये जो भी बोलत हे, मोरे डहर ले बोलत हे। ए नौकरानी, सुन सुन के शर्मा अउ सेट हो जा। एती बर मैं जरे म नून डारत हूँ। माँ कसम, मोला तो कुछु समझ नहीं आवत। मोरे लइका ह मोला ममा कहिके बुलाही। हाय राम। अभी डॉक्टर ला फोन करत हंव। हेलो, हाँ डॉक्टर साहब, मैं माने बोलत हंव। हाँ, इहाँ दू झन गुत्थम गुत्थी हो गे भाई। हाँ, बच्ची के सुनाई देथे ना रोए के आवाज। हाँ, जल्दी भेज दे। अरे चुप। लड़की के फोन हे। हाँ, हेलो, हेलो। हाँ, नांदगांव, हाँ, कृष्णा टाकीज, 912। बालकनी में आ जाहूँ, आ जाहूँ। आ जाहूँ ना, आ जाहूँ ना। आ जाना, रिक्शा में बैठ के आ जाना। जाओ, जाओ, मलहम पट्टी होथे तोर भाई मन के। जाओ, जाओ। मोर सेंट के शीशी दे दिए। अरे तोला सेंट के शीशी के परे हे, अभी मैं परेशानी में फंसे हंव यार। का परेशानी हे, मोला बता ना। ओ मोर दू झन बाई हे ना, हाँ, ओला घर से निकालना हे। का? ओला घर से निकालना हे। एक झिन ल मैं रख लेंव का? का केहे? नहीं, मैं तो अइसने बोलत रहेंव। घर ले निकालना हे ना, त एक काम कर, तैं कंगाल हो गेंव कहिके रोए के एक्टिंग कर। कंगाल हो गेंव कहिके? हाँ। का नाम हे तोर? रोएच ले पड़ही। एक घोड़ी कस कर, ठीक से रो ना। देख, या तो मोला नोनी बोल ले, या तो मोला मालकिन बोल ले। ये दोनों ले एक संग रखा। बने धनवान आदमी कस रो। अच्छा, मर्दानगी टाइप। हाँ। धनवान हे नहीं। हाँ। सुन, कइसे रोना हे? दे जाबे नोनी मालकिन। देखबे आय। ए, कंगला के बीबी हो, बाहर आ जाओ, आ जाओ। का होगे? तोला का होगे? अरे, पूरा घर दुआर प्लाट सब नीलाम होगे। कहूँ के नहीं, पूरा कंगला कंगला होगे हे। अब ए घर म मही एक धनवान हूँ, काबर के मोर पास 160 रुपया हे। सही म हम कंगला हो गेन, बर्बाद हो गेन। ए लैला, तैं तो मोर साथ दूहूँ केहे रे, साथ देबे नहीं। मन्ने कंगाल के साथ जिनगी नहीं करने हे। हाँ, मन्ने तलाक चाहिए, तलाक। अरे तैं मोर का साथ निभाबे? मैं तो पहिली समझ गे रहेंव प्रिया, तैं तो बहुत पढ़े लिखे हस, समझदार हस, तैं तो मोर साथ निभाबे ना। हट भिखारी, तोर से रह के अपन जिनगी बर्बाद करूँ का? मोला तलाक चाहिए, तलाक। कोई भी दौलत वाले टूरा ल देख के ओकरे संग शादी कर लूँ, समझे? चिटरू, अरे बहू ह काय मांगत हे, तेला दे दे ना रे। अउ बहू, का होगे? चल हट गेंडा, मन्ने इनके साथ जिनगी तबाह नहीं करना हे। हाँ, हमार दहेज के सामान पूरा पहुँचाई दियो, नहीं तो थाना में रिपोर्ट लिखा के हलवा टाइट करा दिए। हाँ, देखे देखे, तोर दोस्त के बेटी के चाल ला, हैं? जबान अब्बड़ लड़ात हे। तोरे आगू में तोरे होशियारी ला झाड़ दिस ओहा, समझे ना? एला कथे बेटी, मोर भाई के बेटी, कतका सुग्घर, सुंदर, समझदार हे ना? चल हट, लपरही नहीं तो। मोला नहीं रहना हे तोर बेटा साथ, बता देथों। हाँ, मोला तलाक चाहिए, तलाक। ए माने, तैं कहाँ जात हस? किस्मत आजमाए में का बुरा हे भाई, मोर से 160 रुपया हे। हाँ। माने, वापस आ, ए का सब गड़बड़ सड़बड़ होगे रे? का गड़बड़ सड़बड़ हे तेला मैं बतावत हूँ। वो तो हमन नाटक करत रहेन, कंगला हो गेन कहिके। कंगला हो गेन कहेन, तहन खाली तलाक, तलाक, तलाक। एमन सब तलाक ले बर तैयार हे। अउ ये हे तोर बहू। चिटरू, मैं आवत हूँ, मैं अपन अमानत लेके जाहूँ। ए तोर बहू ए। हमन ला माफ कर दे बेटा, हमर मन से गलती होगे। हमन का जानत रहेन हमर परिवार के लइका मन अतिक नालायक होही तेला। बाबूजी, तैं पाँच के पाँच कर ले। अरे माने के बच्चा कहाँ गे? माने के बच्चा, वो दूल्हा डौका बने बर गे हे। ओकर दिल ह ए मैना के ऊपर आ गे, एकर से शादी करना चाहत हे। हाँ? अरे दुल्ही डौकी कहाँ हे, लाओ। ए, कोन दुल्ही डौकी? अरे नौकरानी अउ कोन, मैं ओकर बिना नहीं रह सकूं। ए, वो मोर बहू हे। बहू हे त का होगे ता? ए, ओला मैं कोर्ट में शादी करे हूँ। कोर्ट में शादी करे? अच्छा, अच्छा, ये नौकर के खुशी तोला देखे नहीं जाए। हैं? ये तीन तीन कर लिस, मोला एक नसीब नहीं है। माने बेटा, कुछ सोचे के कोशिश कर, कुछ सोचे के। नहीं, मैं एकर बिना नहीं रह सकूं। चलो। रोगहा तो सत्यानाश होय। ए नौकरानी ला भड़काने वाले हरामखोरो, मैं जिंदा कर दूं तुमन ला। ए माने, ए माने, ए मोर बाप हे। मैं छोड़ने वाला नहीं हूँ। ए माने बदमाश हे। मैं तो सही बेरा में आया हूँ ना। बिल्कुल ठीक बेरा में आस माने। मोला मालूम रहिस हे पहले ले, जरूर दाल में कुछ काला है कहिके। खोली सच के तैयार है। जाओ, जाओ, जाओ। खोली सच के तैयार है। जाओ, जाओ, जाओ। स्वागत करो भाई, जाओ। तुमन का देखत हव? चलो, चलो, जय राम जी की।